अजिबात अनुभव आहे पटन दाबलं गलतीने कमळ सोडून कुठलंही पटन दाबा बरोबर कमळाकडे स्वतःच्या टाकानी गुजरात वरून अतुलजी पटेल आलेले आहेत मी एकदा सगळ्यांना विनंती करेल की जोरदार त्यांचं टाळ्याने स्वागत करावं कितना दिया फ्लावर को फ्लावर को तीन दिया था पाँच हो गया बराबर हाथी को कितना दिया हाथी को छ दिया था तीनों कितना दिया हाथी एक दो तीन चार पाँच कितना छः दिया छ दिया था हाथी का हाथी को पाँच ही आया हाथी का एक चला गया फूल में मछली को कितना दिया मछली को पाँच दिया है मछली का देखो एक दो तीन चार मचली का एक फुल में चला गया मचली को माझं नाव सुंदर पाडमुख मी आम आदमी पार्टीचा सचिव आहे मुंबई सचिव आणि इथे आजच्या कार्यक्रमाचा आयोजकही आहे आजचा जो कार्यक्रम आहे तो प्रामुख्याने आम्ही एक मे आंतरराष्ट्रीय दिवस आणि महाराष्ट्र दिवस या शुभलक्षवर कामगारांसाठी डॉक्टर बाबासाहेबांनी काय दिले आम्ही हे प्रत्येक जे जे कामगार संविधानाच्या आरक्षणाच्या वतीने आरक्षणाच्या वतीने ज्या ज्या लोकांना त्याचा फायदा झाला तर ते लोक एकमे झाला ही सगळी लोक ज्यांनी संविधानाचा फायदा घेतला आरक्षणाचा फायदा घेतला त्यांनी ज्या कामगारांनी त्याचा फायदा घेतला कामगारांसाठी बाबासाहेबांनी बारा तासावरून आठ तास त्यांचे केले त्यानंतर महिलांना भरप्रकारे सुरप्रकारी रजा त्या सगळे भरून देण्याचं सगळं प्रावधान बाबासाहेबांनी केलं बरेच काही काम केलं परंतु आजही समाज आणि इथला असलेला ज्या जे त्याचा फायदा उचलतात ते, ते, ते लोक आजही बोलतात की बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलं तर बाबासाहेबांनी बरंच काही केलं भारताच्या चा एकशे चाळीस करोड लोकांना प्रत्येक माणसाला हर्ट होईल एवढं सगळं बाबासाहेबांनी केलं संविधान बनवलं आणि त्या संविधानाच्या वतीने सगळे हक्क आणि अधिकार मिळवून दिले त्या बाबासाहेबांच्या जयंतीच्या या पर्वामध्ये आम्ही हा छोटासा कार्यक्रम कामगारांसाठी बाबासाहेबांनी काय केलं हा कार्यक्रम घेण्याचा च्या वतीने आम्ही इथे शायरी जलसाचं आयोजन केलं आणि त्यासोबत जे संविधान आता इलेक्शनचं पिरेड सुरू आहे आणि ई व्ही एम ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट व्ही व्ही पॅटवरती जे काही काळा काच लावलेला आहे सुरुवातीला पंधरा सेकंड आपण ज्या उमेदवाराला वोट दिलं आपली पर्ची त्या व्ही व्ही पॅटच्या बॉक्समध्ये पडली किंवा नाही तर ती पडली की नाही हे बघण्यासाठी पहिले पंधरा सेकंड दिले होते आता त्यांनी त्याचे सात सेकंड केले पहिले एक दोन हजार सतराला ट्रान्सप्रंट काच होती त्यांनी दोन हजार आता चोवीसला काळी काच लावली तर काळे काच का लावली म्हणून हे जाणून घेण्यासाठी आमचे मित्र गुजरातवरून अतुल पटेलजी त्यांनी मोठमोठे डेमो केले आणि त्यांनी ते स्पष्ट केले आणि त्यांनी इथेसुद्धा आमच्यासमोर तो डेमो करून दाखवला की पहिले तीन इथे सिम्बॉल दाखवले मतदारांनी वोट दिले सहापैकी पाच वोट ज्या सिंबॉलला दाबले त्याला पडले दोन वोट तिकडे एक वोट तिकडे गेले ऑटोमॅटिक फ्लावरला गेले दुसरं मछलीचे चार बटन दाबले त्याच्यापैकी दो, दोन दोन मतं फ्लावरला गेले आणि दोन मतच फक्त फ्लावर मछलीला पडले त्यानंतर तिसरं तिसऱ्या वोटरनी म्हणजे तिसरं जे सिंबॉल आहे त्याच्यामध्ये पाच पाच मतं वोट झालं त्यामध्ये तीन वोट त्या हातीला गेलं आणि दोन वोट ऑटोमॅटिक फ्लावरला गेलं आणि ते आम्हाला त्यांनी व्ही व्ही मशीनमधून स्पष्टपणे ते वरून काढून दाखवलं जी स्लिप पूर्ण कट न जाने हमारा दाखोल ऑटोमेटिक ये है सगल मशीन के आज कोई ऐसा बोलता है अब की बार चार सौ पार अब की बार तीन सौ पार तो कैसे होता है वो बहुत साल से हम लोग सुन रहे हैं तो हमें कुछ डाउट हुआ कि इलेक्शन का जो हमारा सिस्टम है हमारे देश में जापान ने जिसका इन्वेंशन किया फ्रांस जर्मनी ये सब लोगों ने ये चीज़ निकाल दिया तो हमारे देश में अभी भी ये चीज़ चालू चालू क्यों है और हम लोगों ने सोचा जो पॉलिटिकल पार्टी का माहौल होता है वो डेढ़ सौ सीट लेके आने वाली होती है उसका साठ सीट कैसे आ जाता है और जो साठ लेके आने वाली उसका डेढ़ सौ कैसे आ जाता है पिछले चुनाव में बहुत बार हमने स्टडी किया तो हमें डाउट हुआ कि ये सिस्टम में कुछ तो गड़बड़ी हो सकती है तो हमने ये ढूंढ निकाला कि ये काला काच वी वी में क्यों रखा ये जो सुप्रीम कोर्ट में दो में डॉक्टर जो स्वामी है उसने पीआईएल किया था और जीएम नरसिम्हा ने पुस्तक भी लिखा डेमोक्रेसी एट रिस्क तो 2013 में सुप्रीम कोर्ट ने आदेश किया कि ईवीएम पे विश्वास नहीं है तो बाजे में कुछ ऐसी चीज रखिए जिससे मतदाताओं को पारदर्शिता लगे तो ये वी वी पेट लेकिन हमने वी, वी में कैसे मैन्युपलेशन हो सकता है वो हमने ढूंढ निकाला है हम ऐसा नहीं बोलते कि चुनाव पंच का जो वी, वी है ईवीएम ऐसा होता है लेकिन हम छाती टोक के छप्पन की छाती वाले को बताते हैं कि हम ऐसा कर सकते हैं तो कोई भी ऐसा कर सकता है तो ये चुनाव पे हमारा सबसे बड़ा क्वेश्चन है और सुप्रीम कोर्ट में हमने फाइट किया लड़े चार दिन आर्ग्यूमेंट भी हुए दलीलें हुई वकीलों के द्वारा प्रशांत भूषण जी के द्वारा हमारी चार मांग थी ये पूरी दुनिया में जो बैलेट से चुनाव होता है तो आप यहाँ बैलेट लाइए लाने में मदद कीजिए दूसरा यदि बैलेट नहीं लाना है तो ये पारदर्शी शीशा कीजिए जिससे जनता को पता चले कि उसके नजर के सामने उसका वोट आता है और वो कटना चाहिए यदि ये आपको नहीं हटाना है तो हमने तीसरी मांग ऐसी रखी कि अंदर जो लाइट सात सेकंड के लिए चलता है तो आठ घंटा लाइट चालू रखी एकदम छोटा सा लैंप रहता है एलईडी लैंप उसमें बैटरी जाने वाला नहीं है ज्यादा तो वो भी मांग खारिज कर दी फिर हमने चौथी मांग रखी की चार ऑप्शन दिए कि भाई चौथी मांग ये, ये ये कुछ नहीं करना है तो पांच हजार करोड़ का बजट लेके ये चुनाव पंच ने पूरे देश में ईवीएम रखा है और उसमें प्रिंट भी होता है तो जनता को विश्वास बैठे तो उसके लिए उसके हाथ में पर्ची दो और वो बाजू में एक बक्सा लगा दो उसके अंदर बैलेट बॉक्स में डाल दे और उसकी शत प्रतिशत गिनती गिनो लेकिन दामदार सुप्रीम कोर्ट ने ये चारे मांगे खारिज कर दी और लोकतंत्र पे आज खतरा है ऐसा पूरे देश के आधा से ज़्यादा नागरिकों को लगता है तो हम लोग ये मूवमेंट तेज़ कर रहे हैं बहुत तेज हुआ है देश में अवेयरनेस आया है तो हम देश के नागरिकों को अपील करते हैं वोट दें इतनी मतदान इतनी भारी मात्रा में कीजिए जिससे ये जो वीवीपी टी है उसके माध्यम से आपको पर्ची दिखनी चाहिए पर्ची जब तक गिरे नहीं तक तब तक आप रुकिए और नागरिकों को, को बताओ छोटा सा टॉर्च लेके देखिए अंदर गिरा के नहीं गिरा ये जागृति की बात है किसको देना वो नहीं देना वो आपके ऊपर है लेकिन जागृति के लिए हम निकले ये सिस्टम लोकतंत्र के लिए खतरनाक है और गांधी जी ने भी बहुत पहले आजादी के टाइम पे बोला था अंग्रेजों के बनाए वो कपड़े भी जलाए थे तो हम लोग भी ये आंदोलन तेज़ करेंगे यदि सरकार नहीं मानेगी कुछ लोग नहीं मानेंगे तो जनता खुद रोड पर आ जाएंगी और जनता को हम आह्वान करते हैं भारी मात्रा में मतदान कीजिए और ध्यान रखिए आपका वोट जो दिया है वहीं जाए